نارائڻ داس صاحب، بابا آنند رام صاحب، بابا ڀڳت رام صاحب ڪي جي. اوم جئي جئي شري راڌي نمه پاروتي پتئي هر هر مهاديو هر هر مهاديو هر هر مهاديو. آيو لال سڀئي چئو جهولي جهوليلال. اوم شري راڌا شري راڌيڪا ورنداونيشوري. اوم ڪرشناي واسوديواي پرڻت ڪليش ناشاي. اوم نام سنڪيرتنم يسي پرڻامو دک شمن. هري اوم. ڀڳت ڀڳتي ڀڳونت گرو انڪي پد وندن ڪي. ونشي وڀوشت ڪرا پيتامبرا درون پورڻيندو سندر مکادر وند نيترا. راڌي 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 گوبند راڌي گوپال راڌي شيام راڌي رس راج راڌي برج راج راڌي شري گوبند راڌي شري گوپال راڌي گهنشيام راڌي. ميا ڪا چولا ديکو لالا لا، ميا ڪا چولا ديکو لالا لا. هري بول. ميا ڪا چولا ديکو لال لال لال. هري بول. ميا ڪا چولا ديکو لال لال لال. ميا ڪا چولا ديکو لال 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 لال. ميا ڪا چولا ديکو لال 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 لال. ميا ڪا چولا ديکو لال لال لال. شري راڌي. ميا ڪا چولا ديکو لال لال لال. ڦول لال ڦل ڀي هي لال، ڦل ڀي هي لال ڦول ڀي هي لال. ماتا ڪي هاٿون ۾ مهندي رچي لال لال. ميا ڪا چولا ديکو لال لال لال. ميا ڪا چولا ديکو لال لال. هري بول. جي هو. ميا ڪا چولا ديکو لال لال لال. ميا ڪا چولا ديکو لال لال لال. بولو راڌي راڌي شيام راڌي شري راڌي راڌي شيام راڌي گوبند راڌي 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 گوپال راڌي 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 نندلال راڌي راڌي راڌي. شري رام جئي رام جئي جئي رام. بولو شري رام جئي رام جئي جئي رام. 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 شري رام جئي رام جئي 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 رام. نمن. شري رام جئي رام جئي جئي رام. شري رام جئي رام جئي جئي رام. بولو شري رام جئي رام جئي جئي رام. آهين مهربان داتا مليو ڏس آهي. آهين مهربان داتا مليو ڏس آهي. او تنهنجي ٿوري رحمت، تنهنجي ٿوري رحمت، او تنهنجي ٿوري برڪت، تنهنجي ٿوري برڪت، وڏو وس آهي، وڏو وس آهي، هو وڏو وس آهي، وڏو وس آهي، هو آهين مهربان داتا مليو ڏس آهي، آهين مهربان داتا مليو ڏس آهي. رام Ram Ram ڪئي سنت ساڌو توکي پڪارين، ڪئي سنت ساڌو توکي پڪارين، او رام نام شو جي ڌنيون لڳائين، رام نام شو جي ڌنيون لڳائين، او جن جپيو تن کي، جن ڳايو تن کي رام رس آهي، رام رس آهي، هو رام رس آهي، رام رس آهي، هو آهين مهربان داتا مليو ڏس آهي، آهين مهربان داتا مليو ڏس آهي. اسين آهيون ڀليل متان تون ڀلائين، اسين آهيون ڀليل متان تون ڀلائين، هم ڀولي هوئي هين پرڀو مت ڀلانا، هم ڀولي هوئي هين پرڀو مت ڀلانا، تنهنجو در سکا جو کليل آ سدائين، تنهنجو در سکا جو کليل آ سدائين، ڪر مهر رانجهن تي، ڪر مهر رانجهن تي، تنهنجو جس آهي، تنهنجو جس آهي، او آهين مهربان داتا مليو ڏس آهي، آهين مهربان داتا مليو ڏس آهي، آهين مهربان سائين مليو ڏس آهي، آهين مهربان سائين مليو ڏس آهي. راجا مهراجا اوٽ تنهنجي وٺن، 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 او راڻيون راڄ ڪن جيڪي تنهنجي در تي جهڪن، راڻيون راڄ ڪن سي به تنهنجي در تي جهڪن، او جيڪي جهڪيا تن کي، جيڪي جهڪيا تن کي، او جيڪي جهڪيا تن کي، جيڪي جهڪيا تن کي، ڪهڙي ڪس آهي، ڪهڙي ڪس آهي، او ڪهڙي ڪس آهي، ڪهڙي ڪس آهي، آهين مهربان سائين مليو ڏس آهي، آهين مهربان سائين مليو ڏس آهي، او آهين مهربان داتا مليو ڏس آهي، آهين مهربان داتا مليو ڏس آهي. شري رام جئي رام جئي جئي رام، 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 راڌي راڌي گووند راڌي راڌي شيام، راڌي راڌي گووند راڌي راڌي شيام، راڌي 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 شيام راڌي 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 شيام راڌي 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 جئي جئي شري راڌي. بولو ورنداون بهاري لال ڪي جئي. इस कलयुग में ईश्वर से मिलन कराने का सिलसिला शुरू ही नहीं होता अगर इस जग में सतगुरु बाबा भगतराम जैसा समर्थ सतगुरु नहीं होता। संगत का हर पल गुजरे सत्संग भरी दरबार में तेरे, बिना मांगे हर चीज ही है मेरे सतगुरु, बिना मांगे हर चीज दी है मेरे सतगुरु। हमारी जिंदगी गुजरे मुस्कुराने से तेरे। राधे राधे। शुक्र कंदा रहूं प्रभुअ सां, असां प्रेम कंदा रहूं, प्रभुअ जे भक्तीअ जो दान मिले। कथारंभ होत है। कथा आरंभ होत है। आओ वीर हनुमान, श्री राम लक्ष्मण जानकी, सदा करो कल्याण। सियावर रामचंद्र की जय जय, पति महादेव की जय जय, पवन सुत हनुमान की जय जय, बोलो भाई सर्व संतन की जय जय जय। श्री राम। आज हमारी कुछ संगत हिंदी भाषी भी आई हैं, त असां हिंदीअ में बि थोरो तव्हांखे ॿुधाईंदासीं। हा न भाई, ध्यानु ॾेई ॿुधजो। कहिड़ो श्लोक पहुतासीं भाई कल मास्टर? बस जेको पुछां थो उन्हनि खे यादि कोन्हे। 40 पहुंची वियासीं, ठीक। ध्यान दीजिए, गोस्वामी तुलसीदास जी महाराज कहते हैं कि चारों भाइयों के जो बाल चरित हैं, बचपन की लीलाएं हैं, वे ही इसमें खिले हुए रंग बिरंगे बहुत से कमल हैं। जैसे सरोवर में, तालाब में कमल के फूल खिले हुए रहते हैं, उसी तरह से रामायण में भी श्री राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न, इनकी कथाएं प्रसंग भी फूलों से तुलना की गई है। महाराज श्री दशरथ जी और उनकी रानियां और कुटुंबियों के पुण्य ही भ्रमर और जल पक्षी हैं। जैसे तालाब में कमल के पास भौरे रहते हैं, पानी में कुछ जीव और बाहर पेड़ों पर कुछ पक्षी रहते हैं, उसी तरह से रामायण में श्री दशरथ महाराज, माता कौशल्या, माता कैकेयी, माता सुमित्रा आदि आदि इनकी सुंदर कथाएं हैं। बाल चरित जहु बाल चरित चहु बंध के, बनज विपुल बहुरंग, नृपरानी परिजन सुकृत, मधुकर बार विहंग। सियावर रामचंद्र की जय जय, उमापति महादेव की जय जय, पवन सुत हनुमान की जय जय, बोलो भाई सर्व संतन की जय जय जय। आगे सीत स्वयंवर कथा सुहाई, सरित सुहावन सूछ बिछाई, नदी नाव पट प्रश्न ने का, केवट कुशल उतरस सबका। श्री सीता माता जी के स्वयंवर की जो कथा आती है धनुष भंग वाली, वही इस नदी में सुहावनी छवि छा रही है। अनेकों सुंदर विचार से भरे प्रश्न ही इस नदी की नौकाएं हैं, नाव हैं, और उनके विवेक से भरे उत्तर ही चतुर केवट हैं। इस कथा को सुनकर पीछे जो आपस में चर्चा होती है, संत महात्मा सत्संगी लोग बैठकर चर्चा करते हैं, आज कथा में क्या सुने, आज भाई भरत जी की बहुत प्यारी कथा थी, आज लक्ष्मण जी की कथा अच्छी थी, सीता मैया राम जी के आज प्रसंग में बहुत आनंद आया। तो ये जो चर्चा होती है ये क्या है? तो कहते हैं कि ये चर्चा वही इस नदी के सहारे सहारे चलने वाले यात्रियों का समाज शोभा पा रहा है। जे काथे यात्रा कंदा आहियूं असां त हिकु साथ माण्हू वेंदा आहिनि, बढ़िया ॻाल्हाईंदा ٻولائيندا ها نه، موج ڪندا. ته اهڙي طرح سان پرڀوء جي ڪٿا جي تلنا آهي. پرشرام جي ڪا ڪروڌ اس ندي ڪي ڀيانڪ ڌارا هي اور شري رامچندر جي ڪي ميٺي شريشٺ وچن هي سندر بنڌي هوئي گهاٽ هين. ڀائيون سهت شري رامچندر جي ڪي وواهه ڪا اتسو هي اس ڪٿا ندي ڪي ڪلياڻ ڪارڻي باڙ هي اور سڀي ڪو سک ديني جو سڀي ڪو سک ديني والي هي. اس ڪي ڪهني سنني ۾ جو سب ڪو خوشي اور جو سب پلڪت هوتي هين وهي پڃ وهي پڃاتما پرش هين جو پرسن من سي اس ندي ۾ نهاتي هين. سمجهو ٿا ڀائي؟ جو ڀڳوان ڪي ڪٿا سن ڪر پرسن هوتي هين گدگد هوتي هين وهي پڃاتما هين. جن ڪو ڀڳوان ڪي ڪٿا اڇي لگتي هي، ڀڳوان ميٺي لگتي هي. جو چيز همين اڇي لگتي هي اس ڪي ياد ڪرني نهين پڙتي اپني آپ آتي هي. ها نا جس سي همارا دل جڙ جاتا هي، جو همين پيارا لگتا هي، ڪوئي دوست هو، ڪوئي سکي هو، سهيلي هو، تو ان ڪي ياد ڪرني نهين پڙتي اپني آپ آتي هي. هري ڪرشن اسي طرح جن ڪي روچي ڀڳوان ۾ لڳ جاتي هي ڪٿا ۾ لڳ جاتي هي ڦر ان ڪو اپني آپ پرڀو ڪي ياد آتي هي جو سانوري ڪي ياد ۾ کو جاتا هي تو ڪنهيا اسي ڪا هو جاتا هي. ڀڳوان ڪهتي هين ايڪ ڪام ڪرو مجهي لڳاتار ياد ڪرو. مان منو اسمر يڌ چ. ارجن ڪو ڪهتي هين يڌ ڀي ڪرو اور مجهي ڀي ياد ڪرو. ڪتنا ڪٺن هي بتاؤ. يڌ ڪري گا آدمي تو ڌنش چلائي گا ٿوڙا ادهر ادهر هوا تو خطره هي. ليڪن ڀڳوان ڪهتي هين نهين مجهي ياد ڪرو ڪيونڪه رڪشا ڪرني والي تو وهي هين. تو هم تو سرل سي زندگي جي رهي هين. ڪوئي بزنس ڪر رهي هين ڪوئي پڙهائي ڪر رهي هين ها نه ڪوئي پيشا ڪر رهي هين ڪوئي اپنا ڪاروبار ڪوئي کيتي ڪساني مزي سي ڀڳوان ڪا ڀجن ڪر سڪتي هين ماتائين بهنين گهر ۾ ڪام ڪرتي هين ڀڳوان ڪو ياد ڪرو پڙهني والي وديارٿي اسٽوڊنٽ صبح اٺ ڪي جيسي هي آپ پڙهني بيٺتي هو دو منٽ ڀڳوان ڪو ياد ڪرو ديکو آپ ڪي ميڌا تيز هو جائي گي. آپ ڪا ميموري پاور اتنا اڇا هو جائي گا جو 50 بار پڙهني سي ياد نهين هوتا وو ڪڇ هي دير ۾ ياد هو جائي گا. هري رام سمجھ رهي هو هرياني ها نا صبح اٺ ڪر بڙهيا پهلي پرڀو ڪو ياد ڪرو ساري رات بيٺ ڪر پڙهني سي اڇا هي ڪي دن ڪو پڙهائي ڪرو صبح 4 بجي اٺ ڪي پڙهائي ڪرو ها نا 8 بجي اسڪول هي 3 گهنٽي مل جائين گي. ساري ساري رات بيٺ ڪر پڙهائي ڪرني سي اڇا هي ڪي رات ڀڳوان ڪو سوني نيند ڪرني ڪي ليي بنائي هي اس مين نيند اڇي آتي هي اس طرح جو هماري ڊيلي روٽين هي دنچريا وو سڌارو هري رام هري ڪرشن هي هري شري ڪرشن گووند. ديکو ڀائي دن اور رات ۾ ڪتني گهنٽي هوتي هين بولو 24 گهنٽي تو چار ڀاگو ۾ باڙ دو تو ڪتني هوئي ايڪ ۾ 6 گهنٽي هن 6 چونڪ 24 تو ايسي سمجهو ڪي صبح 3 بجي سي ليڪر صبح ڪي 9 بجي تڪ سنت ڪهتي هين صبح ڪي 3 بجي سي ليڪر ارلي مارننگ ڦر 9 بجي تڪ يي جو سمي هي يي ستيگ ڪا سمي هي ڪون سا سمي هي ستيه يگ پهلا يگ ڦر 9 سي ليڪر شام ڪي 3 بجي تڪ دوپهر ڪو يي ڪون سا يگ هوا دوسرا تريتا يگ ڪون سا هوا ڀائي تريتا يگ چلو ڀائي ڦر 3 بجي سي ليڪر رات ڪي 9 بجي تڪ تيسرا يگ ڪون سا هوا دوآپر يگ ڦر رات ڪي 9 بجي سي ليڪر امرت ويلي 3 بجي تڪ 6 گهنٽي ڪون سا يگ هوا زور سي بولو ڪل يگ هوا. اور سب سي خطرناڪ يگ ڪون سا هي بولو ڪل يگ تو بولتي هي ست يگ ۾ ڀجن ڪرو اٺ ڪر بڙيا. ها نه पढ़ाई करो भजन करो ها نه اٺ के फिर 2-3 घंटे भजन करके व्यायाम कयो प्राणायाम कयो योगा कयो ها نه جاگنگ ڪيو ڊڪيو پسينا وهايو جيڪو به سٺو بڙهيا صبح جو اٿي ڪري ڪيو फिर लग जाएगा त्रेता युग कोई स्कूल जाएगा कोई दुकान जाएगा कोई पढ़ाई करेगा फिर द्वापर युग और रात को लगेगा कितने से 9 से लेकर तो बोले क्या करें बोले चुपचाप सो जाओ कलयुग आ गया है क्या करो जब तक नींद नहीं आए तो श्री कृष्ण गोविंद बस कलयुग योग न यज्ञ न ज्ञाना एक आधार राम गुण गाना। तो इस समय भगवान का भजन और नींद लो बढ़िया भगवान का भजन करते करते सो जाओ। कितना बढ़िया समझाया संतों ने बताया। इस तरह 24 घंटे में हमारे चारों युग भी आ जाते हैं। हरे राम हरे कृष्ण हे हरे। तो अब रामायण में ध्यान दीजिए। भाइयों सहित श्री रामचंद्र जी के विवाह का उत्साह ही इस कथा नदी की कल्याणकारी बाढ़ है जो सभी को सुख देने वाली है। इसके कहने सुनने से जो खुशी होती है, गदगद होते हैं लोग, वही पुण्यात्मा पुरुष जो प्रसन्न मन से इस नदी में नहाते हैं। यानी भगवान की कथा सुनकर जो गदगद होते हैं, पुलकित होते हैं, प्रसन्न होते हैं, वही असली कथा सुनते हैं। नहाना वही है। श्री रामचंद्र जी के राज तिलक के लिए जो मंगल साज सजाया गया, वही मानो पर्व के समय इस नदी पर यात्रियों की टोलियां इकट्ठी हुई हैं। कैकेयी माता की कुबुद्धि इस नदी में काई जमी हुई है। पानी में हरे हरे रंग की एक मैल जमी रहती है ना, काई। देखिए आपने, अब तो सब स्विमिंग पूल में नहाने वाले हो, आपको क्या पता। हाँ, तालाब में तो आप नहाते नहीं। हरे कृष्णा। और स्विमिंग पूल में थोड़ा भी कचरा मिले तो तुरंत कंप्लेन हो जाएगी, पैसे वापस दो हमको नहीं तो। हरे कृष्णा हे हरे। पहले हम तालाब में नहाते थे बचपन में, बढ़िया ये तालाब, फिर थोड़े बड़े हुए तो अच्छो तालाब, पहिरियों साओ तालाब, हाँ ना, आपको बताया ना। जब छोटे थे तो फिर जब अच्छे तालाब में, यानी व्हाइट कलर का बढ़िया वो वाला तालाब, उसमें जाते थे सुबह, बढ़िया जाते हम थे निकालने, फिर बाबा जी आते थे। जाते हम थे नहाने के लिए, फिर एक मैसेज आता था, चलो गुरुजी बुला रहे हैं। दूसरा मैसेज, अरे बोलो आ रहे हैं, चलो बाबा जी बोल रहे हैं, हाँ बोलो, थोड़ी थोड़ी देर में, 5 मिनट में, 50 मिनट हो गए। बोले तीसरे में बाबा जी बुला रहे हैं, बोले नहीं बाबा जी आ रहे हैं। फिर बाबा जी इधर से आए, हम उधर से भाग के घर पहुंच जाए। हरे राम। आप ऐसा मत करना भाई, ये तो हम अपनी बुराई बता रहे हैं आपको, है ना। श्री कृष्ण गोविंद गोपाल दामोदर। सुन अनुकथन परस्पर होई, माज सोह सर सोई, घोर धार भृगुनाथ रिसानी, घाट सुबध राम बरबानी, सानुज राम विवाह उछाहू, सो शुभ उमग सुखद सब काहू, कहत सुनत हर्ष पुर काही, ते सुकृति मन मुदित नहाही, राम तिलक हित मंगल साजा, परब जोग जन जुरे समाजा, काई कुमत के कई केरे, परिजासु फल विपति घनेरी, समन अमित उत्पात सब, भरत चरित जप जाग, कल अघ खल अवगुण कथन, ते जल मग भग का सियावर। रामचंद्र की जय, उमापति महादेव की जय, पवन सुत हनुमान की जय, बोलो भाई सर्व संतन की जय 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 जय। सभी अनगिनत उत्पातों को शांत करने वाला भरत जी का चरित्र है। यानी भरत जी में ऐसा प्रेम है, ऐसा प्यार है, ऐसा त्याग, ऐसा समर्पण है, आहा, कि सब उत्पात शांत हो जाते हैं। नदी के किनारे पर किया जाने वाला जप यज्ञ है, क्योंकि नदी के किनारे जप करने से ज्यादा पुण्य होता है, लाभ होता है। हरे राम। हमारे बाबा जी ने एक भजन गाया ना, गुरबाणी। तस्बीह एक अनेक है तम हरदम दाना। तस्बीह एक अनेक है तम हरदम दाना। तस्बीह उर्दू में कहते हैं माला को, जो माला जपने वाली होती है ना, सुमरन करने वाली माला। तस्बीह एक अनेक है हम हरदम दाना। तस्बीह एक अनेक है तम हरदम दाना। कुंज किनारे फेरिया, कुंज किनारे बैठिया फेरा तिन जाना। मुर्शिद मेरा मरहमी जिन मरहम बताया। मुर्शिद मेरा मरहमी जिन मरहम बताया। दिल अंदर दीदार है, दिल अंदर दीदार है खोजा तिन पाया। मुर्शिद मेरा मरहमी जिन मरम बताया। मुर्शिद मेरा मरहमी जिन मरम बताया। वाह भाई वाह। देखो, कहने का अर्थ ये है कि जब तक हम भजन नहीं करेंगे तब तक उसका चमत्कार, उसका जादू, उसका अमृत, उसका लाभ, उसका पुण्य, उसका हमें जो साक्षात एक प्रमाण होता है वो महसूस नहीं होगा, करने के बाद ही होगा। राम नाम अति मीठा है, कोई गा के देख ले। आ जाते हैं राम कोई बुला के देख ले। जेसि ताईं भॼन न कंदासीं उनजो स्वादु अचण वारो न आहे। भॼन करिणो पवंदो। केॾी महिमा ॿुधी आहे, जॾहिं खां पैदा थिया आहियूं, हा, शुरूआती सिमरो सिमर सिमर सुख पावो, पाठ पढ़ंदासीं, सिमरन किथे कंदा आहियूं? सिमरन कंहिंखे चओ त ॼण ईअं बिल्कुलु नाम सुनत जीअं बिच्छू डसाना, बिच्छू ॼण ॾंग हणी छॾियोसि। किसी को बोलो तावीज़ पहन लो, हाँ हम तैयार हैं। एक काम करो, ऐसा खर्चा आएगा, हाँ महाराज करवा लो, ये सब करवा लो, ठीक कोई बात नहीं। और बोलो 1 घंटा भजन करना है, 1 घंटा भजन, ठीक है। 1 महीना बाद पूछो क्यों भाई दुख दूर हुए? बोले नहीं हुए। भजन किया? बोले किया। कितनी देर किया? बोले 5 मिनट। 5 मिनट। तुमको खानी है 15 गोली दिन में, तुम बोलो आधी गोली खा रहा हूं मैं, तो फायदा हो जाएगा। डॉक्टर की कौन सी गलती है इसमें? हरे राम हरे कृष्ण हे हरे। ओहो, हिकु ॾींहुं जीवन गुज़री वेंदो आहे, पोइ पश्चाताप हथ में रहिजी वेंदो आहे। जीवन ख़तमु थिए उन खां पहिरियों भॼन शुरू करे छॾियो भाई। चओ हरे राम। अच्छा हिकिड़ी ॻाल्हि ॿुधो, नाम जपण में मन नथो लॻे, भॻवान जी कथा ॿुधो। कम से कम कलाक हिकिड़ो अहिड़ो सेट करे छॾियो की कलाक ॿुधणो ई आहे। टाइम टेबल ठाहियो, हा न। पढ़ाईअ जो, स्टडी जो टाइम टेबल 2 कलाक, दुकानदारीअ जो 8 कलाक, सुम्हण जो 8 कलाक, बाज़ार घुमण जो कलाक, भॻवान जे भॼन जो 2 कलाक हुजे। उन में केवल भॻवान जी कथा बेईमानी न हुजे, विच में नो मोबाइल, ॿी कई शयूं न। उन में ईमानदारीअ सां वरी भॻवान जी कथा ॿुधो। नियम करे छॾियो, हिकु अध्याय गीता जो पढ़णो आहे त पढ़णो आहे, दुनिया जाए भाड़ में। समय कढणो आहे मतलब कढणो आहे, पहिरियों कढणो आहे। सुभाणे ईअं न थिए कोई ज़रूरी कम थी वञनि। हिकु अध्याय एडवांस में हलो, 2 अध्याय पहिरियों पढ़ी रखो, हिकु ॾींहुं गैप थी वञे त ठीकु आहे, असांजो रिज़र्व आहे। चओ हरे राम हरे कृष्ण हे हरे, श्री कृष्ण गोविंद गोपाल दामोदर दुख भंजन पूरन कृपाल। चलो भाई, आज 41 श्लोक याद रखिएगा, ठीक है। अॼु वरी भॼन श्रोता न आयो आहे असांजो, किथे आयो आहे? तूं त चए थी ॿुधण वारो किथे आहे? बसि हाँ, एक तेरे भरोसे में, اها ڪنهن ڪئي آ فرمائش؟ ڪڏهن؟ ڪلهه؟ ڪلهه ته ٻڌائي ڪونه تون. اڇا ائين ڊيٽ به اڳلي ملندي آ ڇا اسان کي؟ وڏي ڳالهه ٿي وئي. اڇا ڊيٽ فائنل اهي ئي ڪندا آهن. پرڻام. هري رام شري ڪرشن گوبند. ها گووند ايڪ تيري ڀروسي ۾. ها رهنا چاهون گرڌاري اٿئي نه ڀڄن گنگا ايپ ۾ اٿئي ڀڄن. اڪ تيري ڀروسي ۾ رهنا چاهون گرڌاري ڪرپا تيري مل جائي تيري چرنون ۾ بلهاري. اڪ تيري ڀروسي ۾ رهنا چاهون گرڌاري ڪرپا تيري مل جائي تيري چرنون ۾ بلهاري. ڪڀي من ڪي دروازي پي خود هي تم آيا ڪرو. ڪڀي من ڪي دروازي پي خود هي تم آيا ڪرو. پياسي ڪو پاني ڪي طرح مجھ ڪو ڀي ڀايا ڪرو. پياسي ڪو پاني ڪي طرح مجھ ڪو ڀي ڀايا ڪرو. پراڻون ڪي ڀي پراڻ هو ڀڳتي ڪا وردان هو. پراڻون ڪي ڀي پراڻ هو ڀڳتي ڪا وردان دو. ڪرپا تيري مل جائي تيري چرڻون ۾ بلهاري. ڪرپا تيري مل جائي تيري چرڻون ۾ بلهاري. ميري ڪامنا هي يي ڪامنا ڪوئي نا ڪرون. ميري ڪامنا هي يي ڪامنا ڪوئي نا ڪرون. تيرا سب تجھ ڪو سونپ ڪر آنند تيرا درشن ڪرون. تيرا سب تجھ ڪو سونپ ڪر آنند تيرا درشن ڪرون. يي دل هو جائي تيرا تو ڀي هو جانا ميرا. ڪرپا تيري مل جائي تيري چرڻون ۾ بلهاري. ڪرپا تيري مل جائي تيري چرڻون ۾ بلهاري. او تيري چرڻون ۾ بلهاري. تيري چرڻون ۾ بلهاري. بلهاري تيري چرڻون ۾ بلهاري. تيري چرڻون ۾ بلهاري. बोलो श्री गिरधारी भगवान की जय हो। हिकिड़ो भॼन ॿियो बि ॾाढनि ॾींहंनि खां न ॻायो आहे भाई, मुंहिंजो बि फेवरेट भॼन त उहो, ठीकु आहे। केरु? अरे अची विया छा मुकुंद कुमार, आपका भजन गाना है ना, भाग मत जाना, फरमाइश करते हो तो बैठो ना, फिर फरमाइश करके चले जाते हो ऐसे पेनाल्टी लगेगी। हरे राम श्री कृष्ण गोविंद गोपाल दामोदर, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव। अॼु वाट वेंदे वेंदे गोपाल मिलियो मिलियो, अॼु भाग सां जा जाॻिया नंदलाल मिलियो मिलियो। अॼु वाट वेंदे वेंदे गोपाल मिलियो मिलियो, अॼु वाट वेंदे वेंदे गोपाल मिलियो मिलियो, अॼु भाग सां जा जाॻिया, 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 नंदलाल मिलियो रे मिलियो। अॼु वाट वेंदे वेंदे गोपाल मिलियो मिलियो, अॼु वाट वेंदे वेंदे, अॼु दर्शन परसन हरसन मन थियड़ो मुंहिंजो सरसन, अॼु दर्शन परसन हरसन हरसन मन थियड़ो मुंहिंजो सरसन, अॼु दर्शन परसन हरसन दर्शन परसन हरसन दर्शन, अॼु दर्शन हरसन परसन मन थियड़ो मुंहिंजो सरसन, अॼु दर्शन परसन हरसन मन थियड़ो मुंहिंजो हरसन, अॼु शाम सां ख़ुदि मुंहिंजो, अॼु शाम सां ख़ुदि मुंहिंजो, ॿियो ख़्याल मिलियो मिलियो। अॼु वाट वेंदे गोपाल मिलियो मिलियो, अॼु वाट वेंदे वेंदे। अॼु शाम सभु सुख कहिड़ा, दुख दूर थी सभु वहिड़ा, शाम सभु सुख कहिड़ा, दुख दूर थी सभु वहिड़ा, अॼु कृष्ण कन्हैया कारो, अॼु कृष्ण कन्हैया कारो, अॼु मोहन मुरलीअ वारो, अॼु मोहन मुरलीअ वारो, अॼु कृष्ण कन्हैया कारो, कृपाल मिलियो रे मिलियो। अॼु वाट वेंदे वेंदे गोपाल मिलियो मिलियो, अॼु वाट वेंदे वेंदे, अॼु मोहन मुरली वॼाई, जा मुंहिंजे मन खे भाई, अॼु मोहन मुरली वॼाई, जा मुंहिंजे मन खे भाई। अॼु मोहन मुरली वॼाई, जा मुंहिंजे मन खे भाई, अॼु मोहन मुरली वॼाई, जा मुंहिंजे मन खे भाई, अॼु रास रचाइण वारो, अॼु रास रचाइण پيار سيکارڻ وارو گوپال مليو مليو. اڄ واٽ ويندي ويندي گوپال مليو مليو. اڄ واٽ ويندي ويندي گوپال مليو مليو. اڄ گرمک منگل ڳايو، اڄ گرمک منگل ڳايو، من موهن ساڻ ملايو. اڄ گرمک منگل ڳايو، من موهن ساڻ ملايو. اڄ پاڻ پرڀو پرميشور، اڄ پراڻ پرڀو پرميشور، اڄ پاڻ هري جگديشور، اڄ پاڻ هري جگديشور، اچي پاڻ مليو ري مليو. اڄ واٽ ويندي ويندي گوپال مليو مليو. اڄ واٽ ويندي ويندي گوپال مليو مليو. اڄ ڀاڳ سانجا جاڳيا، اڄ ڀاڳ سانجا جاڳيا، اڄ ڀاڳ سانجا جاڳيا، ڀاڳ سانجا جاڳيا، نند لال مليو ري مليو. اڄ واٽ ويندي ويندي گوپال مليو مليو. اڄ واٽ گوپال مليو مليو. اڄ واٽ ويندي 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 ويندي. بولو شري گوپال نندلال की जय। हेलो भाई, भागवत में ये भजन आता है, जब भगवान श्याम सुंदर अपने घर में मटकियां फोड़ देते हैं और यशोदा मैया उनको दौड़कर पकड़ती है, बड़ी मुश्किल से काबू में आते हैं और कहती है तू खल यानी दुष्ट। यशोदा मैया कहती है you are rascal, भगवान कन्हैया को कहती है। और ये तेरा दोस्त है ना जो स्टूल था, उसको उखल कहते हैं, ऐसे ऊपर चौड़ा नीचे चौड़ा बीच में स्लिम, ऐसे डमरू जैसे। तो तू खल, ये तेरा दोस्त उखल, दोनों दोस्तों दोनों को बांध दूंगी। तो कन्हैया को उखल से बांध दिया। इसी कथा में ये भजन आता है। तो भगवान तो पहले पकड़ में ही नहीं आते, मैया जब थक जाती है, पसीने में तरबतर हो जाती है ना, तब भगवान पकड़ में आते हैं। फिर रस्सी बांधती है तो इतनी सारी रस्सी, दो उंगली छोटी, फिर इतनी लाती है, फिर दो उंगली छोटी, फिर भगवान को करुणा आती है, फिर भगवान बंध जाते हैं। मुरली वारो श्याम मनोहर, मुरली वारो श्याम, मुरली वारो श्याम मनोहर, मुरली वारो श्याम, मुरली वारो श्याम मनोहर, मुरली वारो श्याम, मुरली वारो श्याम मनोहर, मुरली वारो श्याम। राधे राधे गोविंद राधे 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 गोपाल राधे, राधे राधे गोविंद राधे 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 गोपाल राधे, राधे राधे गोविंद राधे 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 कृष्ण राधे, राधे राधे गोविंद राधे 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 कृष्ण राधे, राधे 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 श्याम, मुरली वारो श्याम मनोहर, मुरली वारो श्याम, हो मुरली वारो श्याम मनोहर, मुरली वारो श्याम। चोरी चोरी माखन चोरी कान्हा ने जो मटकी फोड़ी, चोरी चोरी माखन चोरी कान्हा ने जो मटकी फोड़ी, अरे दौड़ी दौड़ी मैया दौड़ी छड़ी हाथ में लेकर दौड़ी, दौड़ी दौड़ी मैया दौड़ी छड़ी हाथ में लेकर दौड़ी, चोरी चोरी अरे चोरी चोरी ओ चोरी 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 माखन चोरी कान्हा ने जो मटकी फोड़ी, चोरी चोरी माखन चोरी कान्हा ने मटकी फोड़ी, दौड़ी दौड़ी मैया दौड़ी छड़ी हाथ में लेकर दौड़ी, दौड़ी दौड़ी मैया दौड़ी छड़ी हाथ में लेकर दौड़ी, पकड़ लियो घनश्याम, मुरली वारो श्याम मनोहर, मुरली वारो श्याम, हाँ मुरली वारो श्याम मनोहर, मुरली वारो श्याम। आहा मुरली वारो श्याम, मनोहर मुरली वारो श्याम। हाँ मुरली वारो श्याम, मनोहर मुरली वारो श्याम। बोलो मुरली मनोहर भगवान की जय। हाँ। गोविंद जय जय गोपाल जय जय, गोविंद जय जय गोपाल जय जय, गोविंद जय जय गोपाल जय जय, गोविंद जय जय गोपाल जय। श्री राधा रमण हरि गोविंद जय जय, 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 गोविंद जय जय गोपाल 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 जय जय, श्री राधा रमण हरि गोविंद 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 जय जय, हाँ गोविंद जय जय गोपाल जय जय, गोविंद जय जय गोपाल जय जय, हाँ गोविंद जय जय गोपाल जय जय, गोविंद जय जय गोपाल जय जय, श्री राधा रमण हरि गोविंद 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 जय जय, संतों के जय जय भक्तों की जय जय, संतों की जय जय भक्तों की जय, हाँ संतों की जय जय भक्तों की जय जय, संतों की जय जय भक्तों की जय, मोर मुकुट मुरली वाले की जय जय, मोर मुकुट मुरली वाले की जय जय, हाँ मोर मुकुट मुरली वाले की जय जय, मोर मुकुट मुरली वाले की जय जय, हाँ गोविंद जय जय गोपाल जय जय, गोविंद जय जय गोपाल जय, हाँ श्री राधा रमण हरि गोविंद जय जय, श्री राधा रमण हरि गोविंद जय, गोपाल मुरलिया वाले नंदलाल मुरलिया वाले, गोपाल मुरलिया वाले हे नंदलाल मुरलिया वाले, ओ गोपाल मुरलिया वाले नंदलाल मुरलिया वाले, गोपाल मुरलिया वाले नंदलाल मुरलिया वाले, श्री राधा जीवन राधा जीवन राधा जीवन नीलमणि गोपाल मुरलिया वाले, श्री राधा जीवन नीलमणि गोपाल मुरलिया वाले, श्री राधा जीवन नीलमणि गोपाल मुरलिया वाले, हाँ राधा जीवन नीलमणि गोपाल मुरलिया वाले, हे गोपाल मुरलिया वाले, गोपाल मुरलिया वाले, हाँ गोपाल मुरलिया वाले, गोपाल मुरलिया वाले, हाँ नंदलाल मुरलिया वाले, नंदलाल मुरलिया। हाँ नंदलाल मुरलिया वाले, नंदलाल मुरलिया वाले, हे गोपाल मुरलिया वाले, हे गोपाल मुरलिया वाले, हे गोपाल मुरलिया वाले, गोपाल मुरलिया वाले, हाँ नंदलाल मुरलिया वाले, नंदलाल मुरलिया वाले, हो नंदलाल मुरलिया वाले, नंदलाल मुरलिया वाले। श्री राधा जीवन, राधा जीवन, राधा जीवन, नीलमणि गोपाल मुरलिया वाले। श्री राधा जीवन नीलमणि गोपाल मुरलिया वाले। हो राधा जीवन नीलमणि गोपाल मुरलिया वाले। राधा जीवन नीलमणि गोपाल मुरलिया वाले। ओ राजा राम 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 सीता राम राम राम, राजा राम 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 सीता राम राम राम। राजा राम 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 सीता राम राम राम, राजा राम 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 सीता राम राम राम। ओ राधे श्याम श्याम श्याम, राधे श्याम श्याम श्याम, राधे श्याम श्याम श्याम, राधे श्याम श्याम श्याम, हाँ राधे श्याम श्याम श्याम, राधे श्याम श्याम श्याम, राधे श्याम श्याम श्याम, राधे श्याम श्याम श्याम। ओ सीता राम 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 सीता राम राम राम, सीता राम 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 सीता राम राम राम। हे सीता राम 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 सीता राम राम राम, सीता राम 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 सीता राम राम राम। ओ सीता राम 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 राम, राम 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 राम। हाँ सीता राम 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 राम। राम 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 राम। ओ सीता राम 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 राम। राम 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 राम। हाँ सीता राम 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 राम। राम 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 राम। हाँ सीता राम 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 राम। राम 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 राम। हो सीता राम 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 राम। राम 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 राम। हाँ सीता राम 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 राम। राम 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 राम। हो सीता राम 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 राम। राम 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 राम। हो सीता राम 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 राम। राम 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 राम। हो सीता राम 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 राम। राम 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 राम। हाँ सीता राम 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 राम। राम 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 राम। हो सीता राम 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 राम। राम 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 राम। हो सीता राम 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 राम। राम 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 राम। हाँ सीता राम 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 राम। राम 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 राम। सीता राम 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 राम। राम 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 राम। ओ राधे राधे श्याम बोलो राधे राधे श्याम। राधे राधे श्याम बोलो राधे राधे श्याम। हो सीता सीता राम बोलो सीता सीता राम। सीता सीता राम बोलो सीता सीता राम। हाँ देवों के भी देव मेरे हर हर महादेव। ओ देवों के भी देव मेरे हर हर महादेव। हाँ देवों के भी देव मेरे हर हर महादेव। देवों के भी देव मेरे हर हर महादेव। ओ अम्बे अम्बे माँ मेरी जगदम्बे माँ। जय जय अम्बे माँ मेरी जगदम्बे माँ। हाँ अम्बे अम्बे माँ मेरी जगदम्बे माँ। अम्बे अम्बे माँ मेरी जगदम्बे माँ। हो जय जय गजानंद स्वामी जय जय गजानंद। ओ जय जय गजानंद स्वामी जय जय गजानंद। बोलो राधे राधे श्याम बोलो राधे राधे श्याम। हे राधे राधे श्याम बोलो राधे राधे श्याम। ओ बोलो राधे राधे श्याम। اهو به ياد اٿئي؟ ڪهڙو وارو؟ ته اڄ مايا جو لڳائي ڏيس نه اڄ. پوء سائين پوء وري لڳائجان کڻي ٺيڪ آ. او ميا او ميا جگدمبي جگدمبي شيرا والي ري مان جوتا والي ري مان شيرا والي ري مان جوتا والي ري او ميا او جگدمبي جگدمبي شيرا والي ري مان جوتا والي ري او امبي ميري ميا تيرا سهارا او امبي ميري ميا تيرا سهارا سب سي اونچا هي تيرا دوارا او ميا جگدمبي جگدمبي شيرا والي ري مان جوتا والي مان شيرا والي مان جوتا والي لال چنريا اور يا آتي هي آتي هو اپني ڀڪتون پر ڪرپا برساتي هو برساتي هو بن مانگي مرادي پوري ڪرتي هو مان ڪرتي هو اپني بچو پر ڪرپا برساتي هو برساتي هو او امبي ميري ميا تيرا سهارا او امبي ميري ميا تيرا سهارا دنيا ۾ سب سي اونچا هي تيرا دوارا او ميا جگدمبي جگدمبي شيرا والي مان جوتا والي مان شيرا والي مان جوتا والي شيرا والي ري مان جوتا والي ري مان شيرا والي مان جوتا والي شير پي چڙهه ڪي مان دشٽون ڪا ناش ڪرو ناش ڪرو ڪري پڪار تجهي آ ڪر سنتاپ هرو سنتاپ هرو جب جب ڀڪتون ني آواز لگائي هي لگائي هي رهنا پائي مان دوڙي چلي آئي هي چلي آئي هي او امبي ميري ميا تيرا سهارا او امبي ميري ميا تيرا سهارا دنيا ۾ سب سي اونچا هي تيرا دوارا او ميا جگدمبي جگدمبي شيرا والي مان جوتا والي مان شيرا والي مان جوتا والي جئي شري ڪرشن. بول جگدمبي ميا ڪي جئي.